ମୁଁ ସାମାନ୍ୟ ଧନ୍ଦା ବାଲି ଆଉ ଧନ୍ଦା ବାଲି ଅଞ୍ଜଳି ତମେ ହେଇପାର ଗୋଟିଏ ବେଶ୍ୟା ତମେ ହେଇପାର ଗୋଟିଏ କଳ କିଣି ନାରେ ତମେ ହେଇପାର ଗୋଟିଏ ରୂପ ଯିବି ଦେହ ଯିବି ହେଲେ ରୂପ ଏ ଦେହରେ କେବଳ ମୋର ଅଧିକାର ছিল କେବଳ ମୋର ଅଧିକାର ଅଛି ତମେ ନିଜକୁ ନିଜ ଧନ୍ଦା ବାଲି ବୋଲି କେବେ କହିବ ନାହିଁ ହଁ ତମେ କେବେ କହିବ ନାହିଁ କାହିଁ ଚନ୍ଦ୍ର କାହିଁ ଏତେ ସପନକୁ ରାତି କାହିଁ अदा सामान्य व्यापारी मूल्य जांच करी काहे हेमो दिल की धड़कन मन की परे हे तुम कोटि लवन करू परे हलो कंदर को भी पागल हो गलो हूँ तो सामान्य मनीषटी अरे आस धन अरे मो पाख को टिके आस मु तुम सबू स्वप्न आलो पूरण करदे धैर्य धर ये शीघ्र कहीं देख आम घर में कहीं ना केवल तुम्हें आओ मो आराम उपभोग कर तुम से पलंग कर बस आज मुझे तुम मधिरा आणुची तबे मो पाई मधिरा आनिछ हां बाबा मधिरा सतरे अंजलि ए महुली निशा ठारू आहुरी निशा होची तुम चेहरा रो मादक जाहाणी अरे मुझे आउ के भी देखिले पागल है जीवेलो पागल
ଯୁବରା ଆମ ଏହି ବୃତ ପ୍ରେମ କେତେ ଦିନ ନିରବରେ ରହୁଥିବ ତମେ ତ ରାଜା ହେବଙ୍କ ଲୋକ ହେଲେ ମୋତେ ପରେ ଭୁଲିଯିବନି ତ আরে যদি এই মণিপুর অঞ্চলে মো রাজা হেলে তবে হেব মোর পাটরাণী তাহলে আসুছি ধন পুଣି দেখা হেব ଏହି ସମୟରେ ଜୟ ଅଞ୍ଜଳି